संगवारी हो, एकर झांकी देखो। वो आगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से मोर एक नया वीडियो में। तो हमन आ हन अपन बुआ के गाँव, अउ अभी हमन जात हन नदिया नहाए बर। तो चलो, आज हमन जितना भी मस्ती करेंगे वो दिखाएंगे। अउ आज हमन जात हन देसी वाटर पार्क। चलो, मैं अउ संध्या एधन हमर बहन मन आगे निकल गए हे, अउ बुआ के घर से नदिया बहुत दूर हे, तो हमन अभी साइकिल से जात हन। अउ जाके बहुत ज़्यादा मस्ती करने वाला हन, एक्साइटेड हों बहुत ज़्यादा। संध्या तो ज़्यादा एक्साइटेड हे, मोर से भी ज़्यादा। तो हमन रास्ता में जात ही रहेन कि एक झन दाई ह चिल्लाइस हे कि चला तो एदे ले कन बोहा दे अइसे करके। तो फिर मैं गे हूँ, बोहा हूँ। चलो, चल, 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 चल। धूप तो हे बहुत, बट का करबे, नदिया में डुबके के मजा भी तो हे। अउ बहन मन बहुत ज़्यादा आगे निकल गए हे। ठीक है, रास्ता ये भी थोड़ा ज़्यादा ही कठिन है। यहाँ पे बहुत बड़ी वाली ढलान है, मैं तो आराम से जाऊँ। ये देखो, हाथ दिल तो देखो। ये हाय बाबा, हाथ पे तो इतना चढ़ौती है। चलो फिर आप मन ला सीधा अब नदिया जाके मिलथन। बहन मन पहली से आगे थोड़ा, हमन भी अब पहुँच गए हन। हाँ, यहाँ पे देखो, थोड़ा चढ़ौती रहिस हे तो हमन गाड़ी, I mean cycle रोक के चल के आते हैं। बहुत ज़्यादा पसीना पसीना हो गए ना, अब थोड़ा पानी पानी होएंगे। अरे राशि कशिश मन तो पहली से, रास्ता तो इतना, अरे का बताऊँ। हाय, हाय, हाय। मौका मिले। कदी कदी। बद्दो बद्दी ये। चेंज कर ले हो। अब चलो चलथन। हाँ। चप्पल निकाले बर भूल गए रहो, तभी निकालत हो, ओकर बाद जाएंगे। यहाँ पे रेत बहुत ज़्यादा गरम है। मैं चप्पल निकाल रहे रे, सब झन भूल गए रहो, तो निकालथो। अब चलथन, इमन चले गए, स्टार्ट हो गए। चलो, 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 कूदो। ए, चलो। ले, कूदो ना, दो घाव हो गए, नहीं कूदे हो। हमन कल आए रहे हन, पर कल ना नहीं लाए रहे हन मोबाइल, तो कल नहीं बनाए रहे हन वीडियो। तो आज थोड़ा मस्ती करत हवन। चल, चल, चल। ये। चल लेना। राशि। हाँ, ठीक है। ये। बिगिस ना हो तो। लेना। ए, कैसे सेकंड टाइम आओ ये। अब मैं, हाँ। मत राशि, मत। हाय। अरे राजू भाई इतना जोर करते हैं। हाय, हाय। अभी हमन ना डूबे के कंपटीशन करेंगे, तो कंपटीशन, पहला कंपटीशन मैं हरों, दूसरा कंटेस्टेंट राशि और तीसरा संध्या। तो कंपटीशन फिर वो दिन तक रही। वो दे, वो दे। तो फर्स्ट जाई नहीं। चलो, वन, बोली। हाँ। One, two. ये, रानू, संध्या सबसे, रानू आगे, आगे सबसे। ये, ये, ये। ये रानू जीत चुके हैं इसी के साथ। पता नहीं रिस्क नहीं हुआ। तो अब वहाँ पे धारा चलत हे, वहाँ पे खाली है जगह, तो वहीं पे चलथन हमन। ना अच्छा पानी मस्त साफ साफ आथे। बहुत ज्यादा मस्त मजा करने वाला हूँ मैं खुद को हाथ। जब आगे ना, अरे इधर कुछ खुला। फोन ला रख देथन। आ रहे हन, फिर हमन ला याद आइस हे कि हमन खाए बर आमा भी लाहन अइसे करके। तो अभी थोड़ा हमन हा मीठा खाए के ब्रेक लेथन, ओकर बाद मोबाइल ला रखेंगे और कुछ नहीं। मोबाइल ला रखथन और ओकर बाद थोड़ा मस्ती करेंगे, ओकर बाद घर जाएंगे, तब दिखाएंगे आप मन ला। चल गे हन, अभी जात हन घर। कल सुबह सुबह निकलेंगे। आज हमर ज्यादा कैंसिल हो गे, मोर बहुत ज्यादा खुशी होत हे। अब हम तो आज भी हमन नदिया नहाए बर जावत हन। आज हमन घर जाने वाला हन, पर आज हमन फिर से नदिया नहाए बर जात हन। इतना तो फाइनली हमन पहुंच गए हन नदिया के पास। और आज तो बहुत ज़्यादा भीड़ है, देखो गाड़ी यहाँ पे रखा है, बहुत सारा साइकिल भी है। साइकिल तो हमरे हरे, बाकी गाड़ी चार ठने है, यानी कि बहुत भीड़ है। देखो वहाँ पे नहात भी है। तो हमन जो वहाँ वाले चलत हे ना, वो दे धार वहाँ पे जाएंगे। चलो, मान ला हमन ए जगह रखत हन, और हमन वो बड़े वाले धार में जाएंगे। अच्छा, घर काबर की नहात हे। मैं बहुत ज़्यादा एक्साइटेड है, देखो। देखो संगवारी हो, का कहाथे मोर सहेली हा। और वहाँ पर के धार तो देखो कितना तेजी से आथे। ये मन चल दिस अउ देखो मस्ती करे बर। तीनों झन के बॉन्डिंग अभी बहुत ज़्यादा। मोर पैर एकदम क्लीन दिखत हे। अभी ये मन चल के चले गए, ओकर कारण थोड़ा है हो गए। बाकी देखो ये जितना भी से चलत हूँ, बहुत ज़्यादा साफ है पानी, पूरा मोर पैर दिखत हे। यहाँ पास दिखात हो आप मन ला, पूरा रेती दिखी, रेती। इसे गोड़ के फोटो खींचना एक ठन, ऐसे चारों झन। चलो चारों झन, हाँ। ये दे, पूरा साफ साफ दिखत हे। हमन नहा के निकल गे हन, अभी जात हन घर। फिर से हमन एक बार अउ पहुंच गे हन घर। हाय, बहुत ज़्यादा दूर है। जतनक नदिया में नहीं नहाबे, ततनक पसीना में नहा डरबे। तो हमन हो गए हन सब झन रेडी, जैसे निकलेंगे हमन घर। बहुत घाम है, अब घाम की जाली लगी हमन ला। नहीं, आज का घाम कम है थोड़ा। कहीं को चलो जेथन, आ तुमन घूमे बर आना। ते आवे मिली, ठीक है, बाय बाय। बाय बाय। तो हमन जात हन घर, हमर भाई मन अभी हमन ला बस स्टॉप तक छोड़े ल जात हे, फिर वहाँ से बस करके राजनांदगांव जाएंगे, फिर राजनांदगांव से सीधा जाएंगे हमन घर। चलो उतरो। पकड़ो। तो वीडियो ला मैं करथों एंड। अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही तो अपन दोस्त मन कर जरूर शेयर करो। ना हरामी है। चलो, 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 हाँ, चलो, चलो। चलो, बाय।